प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे योग विश्व दे नेकां हिस्सें च बधदे तनाव, अशांति ते अस्थिरता च उपलब्ध करांदा ऐ शांति दा इक रस्ता। सिंदूर अभियान दर्शांदा ऐ आतंकवाद खिलाफ नमें भारत दे ध्येय गी, आखेआ राजनाथ सिंह होरें। भारत ने ईरान च फसे दे नेपाल ते श्रीलंका दे नागरिकें गी शामल करने आस्तै सिंधु अभियान तैह्त निकासी जतनें दा कीता विस्तार। ते मुल्ख भरै च अज्ज बड़े जोश ते समावेश कन्नै मनाया गेआ अंतर्राष्ट्रीय योग दिवस। नमस्कार, मैं अंशु शर्मा। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अज्ज दे दौर च योग लोकें गी लगातार बधा करदे तनाव, बेचैनी ते अस्थिरता कोला रमानदारी हासल करने दा रस्ता दसदा ऐ। उ'नें आखेआ ऐ जे अज्ज दुनिया दे नेकां मुल्खें च ऐसी स्थिति बनी दी ऐ कि इसलेई योग साधना आस्तै सांझे जतन दुनिया च रमानदारी, संतुलन ते स्थिरता गी बनाने च मददगार होई सकदे न। उ'नें एह् बी आखेआ जे योग दुनिया गी टकराव थमां सैह्योग दा रस्ता दसदा ऐ। अज्ज आंध्र प्रदेश दी विशाखापट्टनम थाह्रा पर लोआए गेदे 11वें अंतर्राष्ट्रीय योग दिवस समारोह गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे मनुक्खें लेई योग इक ठैह्राव आह्ला बिंदु ऐ, तां जे ओह् सुखै दा साह् लेइयै अपने आप गी परतियै संपूर्ण करी सकन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस ब'रे दे अंतर्राष्ट्रीय योग दिवस दा विशे ऐ "इक धरती, इक सेह्त लेई योग", जेह्ड़ा असेंगी चेता करांदा ऐ जे अपने लेई ते भविक्ख दी पीढ़ियें लेई खुशी ते तंदरुस्ती हासल करने आस्तै किस चाल्ली दुनिया इक दूए दे कोल आवा करदी ऐ। न रहे, बल्कि ग्लोबल पार्टनरशिप का माध्यम बने, जहां हर देश, हर समाज योग को जीवन शैली और लोक नीति का हिस्सा बनाए, जहां हम मिलकर एक शांत, संतुलित और सस्टेनेबल विश्व को गति दें, जहां योग विश्व को टकराव से सहयोग और तनाव से समाधान की ओर ले जाए। दुनिया भर च मनाए जा करदे अज्ज 11वें अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर भारत तिब्बत सीमा पुलिस दी तरफा समुद्री सतह कोला 14,100 फुट दी उंचाई पर पैंगोंग झील दे कंढे स्थित धन सिंह थापा ते चारसे सरहदी चौकियें दा योगाभ्यास कीता गेआ। एह्दे थमां पैह्ले आईटीबीपी दी 54 बटालियन दी तरफा योग दिवस कोला पैह्ले इक योगाभ्यास दा आयोजन कीता गेआ हा। इस योगाभ्यास दी तस्वीरें गी सोशल मीडिया पर सांझा करदे होई आईटीबीपी ने दस्सेआ ऐ जे एह्दे च हिमवीर बड़े उत्साह कन्नै शामल होए। एह् बी दस्सेआ गेआ जे पिछले इक हफ्ते दौरान आईटीबीपी दी तरफा योगाभ्यास दे केई कार्यक्रमें दा आयोजन बी कीता गेआ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर च लोक दरबार दा आयोजन करियै मकामी लोकें दे प्रतिनिधिमंडलें कन्नै मलाटी कीती ते उ'नेंगी पेश समस्याएं बारै जानकारी हासल कीती। नेकां समस्याएं दा मौके पर गै नबेड़ा कीता गेआ। सरकार गी लोकें दे कोल पजाने दे मकसद आह्ले इस कार्यक्रम च जिला प्रशासन दे सीनियर अफसर मौजूद हे, जिंदे च डिप्टी कमिशनर सलोनी राय, उधमपुर दे एसएसपी अमोद नागपुरे ते होर दूए अधिकारी शामल हे। लोक दरबार च केंद्री मंत्री होरें मुकामी लोकें कन्नै गल्लबात कीती, जिंदे च रामनगर थमां आए दे इक प्रतिनिधिमंडल बी शामिल हा। उ'नें भरोसा दित्ता जे सभनें जायज मंगें दा मरहले बरे तरीके कन्नै नबेड़ा करी दित्ता जाग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे सिंदूर अभियान ने आतंकवादियें ते उंदे आकाएं गी इक सख्त संदेश दित्ता ऐ। इस संदेश दा मतलब ऐ जे नमीं दिल्ली हून मते चिरे तोड़ी आतंकवाद दा शिकार नेईं रेही सकदी ऐ, सगुआं पूरी ताकत ते रणनीति कन्नै एह्दा जवाब देग। सेना दी उत्तरी कमान दे मुक्ख दफ्तर उधमपुर च सैनिकें कन्नै गल्ल करदे होई रक्षा मंत्री होरें पाकिस्तान दे मकबूजा कश्मीर च आतंकवादी ढांचे गी नष्ट करने च सशस्त्र सेनाएं ते खुफिया एजेंसियें दी तरफा प्रदर्शित कीती गेदी दलेरी ते आपसी तालमेल दी सराहना कीती। रक्षा मंत्री होरें आखेआ जे सिंदूर अभियान छड़ी इक सैनिक कार्रवाई नेईं ऐ, सगुआं जे बन्ने पार बैठे दे आतंकवादियें ते उंदा समर्थन करने आह्लें लेई इक चेतावनी बी ऐ। अखंडता को अक्षुण्ण बनाए रखने में हमारी आर्मी का जो योगदान है, जो उसकी भूमिका है, उससे पूरा देश पूरी तरह से परिचित है। आपके शौर्य और पराक्रम की गाथाएं लोगों की जुबान पर मौजूद हैं। कोई भी परिस्थिति हो, भारतीय सेना के जवान जिस तत्परता व मुस्तैदी से हमारी सीमाओं की सुरक्षा कर रहे हैं, उसके लिए यह राष्ट्र सदैव उनका ऋणी है। मैं भारतीय सेना के हर जवान के शौर्य साहस को नमन करता हूं, जिन्होंने देश की सुरक्षा के लिए अपना सब कुछ समर्पित किया है। अंतर्राष्ट्री योग दिवस दी पूर्व संझा पर रक्षा मंत्री होरें इक फौजी दे जीवन च ताकत, तंदुरुस्ती दे म्हत्तव गी उजागर करदे होई सशस्त्र सैनिकें गी आखेआ जे ओह् शारीरिक ते मानसिक सेहत गी बेहतर बनाने पर अपना ध्यान केंद्रित करन। इस मौके पर सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, सेना दी उत्तरी कमान दे GOC-in-C lieutenant general Prateek Sharma ते सेना दे होर दूए बड्डे अधिकारियें बी उत्थै मौजूद रेह्। भारत ने ईरान च फसे दे नागरिकें गी सुरक्षित बाहर कड्ढने लेई शुरू कीते गेदे अपने सिंधु अभियान दा दायरा बधांदे होई एह्दे च नेपाल ते श्रीलंका दे नागरिकें गी बी शामिल करी लेआ ऐ। इस सिलसिले च अज्ज इक खास हवाई उड़ान जेह्ड़ी तुर्कमेनिस्तान थमां ईरान च फसे दे भारतीय नागरिकें गी लेइयै बडलै सवेला रवाना होई, ओह् नमीं दिल्ली पुज्जी गेई ऐ। एह्दे कन्नै हुनै तोड़ी 517 भारतीय नागरिक भारत पुज्जी चुके न। इजराइल ते ईरान बश्कार जारी फौजी टाकरे दी स्थिति होर गंभीर होने कारण भारतीय नागरिकें गी उत्थूं दा सुरक्षित बाहर कड्ढने लेई सिंधु अभियान शुरू कीता गेदा ऐ। कल रातीं बी 290 भारतीय नागरिक नमीं दिल्ली पुज्जे। भारत ने क्षेत्रीय भाईचारे ते म्हत्तव गी उजागर करदे होई अपने इस अभियान च नेपाल ते श्रीलंका दे नागरिकें गी बी शामल करी लेआ ऐ। सोशल मीडिया दे एक्स हैंडल पर इक पोस्ट मताबक एह् कार्रवाई नेपाल ते श्रीलंका दी सरकारें दी तरफा आग्रह करने परैंत कीती गेई ही। हमारे लिए दुआ है कि और हम यहाँ तक दोबारा वापस आ बहुत अच्छा कहा वहाँ पे, और इंशाअल्लाह सबका मुबारकबाद देते हैं, सबने दुआएं की हमारे वास्ते। हमारे बहुत बहुत शुक्रिया, सबका बहुत बहुत शुक्रिया, हमारा सहयोग। अज्ज पूरे मुल्खा च 11वां अंतर्राष्ट्री योग दिवस बड़े उत्साह कन्नै मनाया जा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज देहरादून च लोआए गेदे योगाभ्यास प्रोग्राम च शामल होइयां। विश्व सतह उप्पर योग गी बढ़ावा देने बारै भारत दी केंद्री भूमिका गी उजागर करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे विश्व बिरादरी हून योग दा बड़ा मता आदर करदी ऐ ते दुनिया भर दे लोक अज्ज एह्दा लाभ ठुआ करदे न। अज्जै दे इस ध्याड़े पर पूरे मुल्खा च केंद्रीय मंत्रियें, नेताएं, कर्मचारियें ते होर दूए लोकें बक्ख-बक्ख थाह्रें पर लोआए गेदे योग कार्यक्रमें च हिस्सा लेइयै इस ध्याड़े दे म्हत्तव गी उजागर कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज 11वें अंतर्राष्ट्री योग दिवस दे मौके पर लोआए गेदे योगाभ्यास प्रोग्राम च शामल होए ते योग आसन कीते। इस मौके पर बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे अजें बी इस तेज रफ्तार दुनिया च योग दा म्हत्तव अनमुल्ला ऐ। योग तनाव गी घट्ट करदा ऐ ते जीवन दे स्तर च बाद्धा करदा ऐ। इस ब'रे दे योग दिवस दा विशे ऐ "इक धरती, इक सेहत लेई योग"। भारत दी एह् प्राचीन परंपरा लोकें च मानसिक ते आध्यात्मिक सद्भाव कायम करने ते मन, शरीर ते आत्मा च होआ करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी अपील कीती जे ओह् अपनी रोजमर्रा दी जिंदगी च योग गी शामल करन। अंतर्राष्ट्री योग दिवस दे मौके पर केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर जिले च रामनगर दे इंडोर स्टेडियम च योगाभ्यास कीता। केंद्रीय मंत्री ते उधमपुर, कठुआ, डोडा संसदीय हलके थमां सांसद डाक्टर जितेंद्र सिंह होरें योग राहें नरोएपन, अनुशासन ते सद्भावना गी बढ़ावा दिंदे होई योग सत्र च शिरकत कीती। उधमपुर दी डिप्टी कमिशनर सलोनी राय, डीडीसी दे चेयरमैन ते रामनगर दे मुकामी लोकें बी योग दिवस कार्यक्रम च हिस्सा लैता। कार्यक्रम च सभनें तांई योग दे जज्बे दा शानदार प्रदर्शन दिक्खने गी लब्भा। और आज सारे देश भर में, बल्कि दुनिया भर में कॉमन प्रोटोकॉल के तहत सबने मिलकर के योग आसन किए, एक समान, एक जैसे, एक ही समय पर। और आज से ठीक 11 वर्ष पूर्व सरकार बनने के तुरंत बाद जो पहला महत्वपूर्ण कार्य किया गया था मोदी जी की ओर से, संयुक्त राष्ट्र में ये प्रस्ताव रखना कि अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया जाए, और सर्वसम्मति से इसे पारित किया गया। और उस दिन के बाद से आज तक विश्व भर में भारतीय योग, बल्कि भारतीय पद्धतियों का प्रचार प्रसार भी हुआ और पालन भी होने लगा। जम्मू कश्मीर च 11वें अंतर्राष्ट्री योग दिवस गी बड्डे पैमाने पर तंदरुस्ती ते आध्यात्मक एके दे रूपा च मनाया गेआ। मुक्ख समारोह च युवा सेवाएं, खेड्डें ते खुराक, सिविल सप्लाई ते उपभोक्ता मामले ते ट्रांसपोर्ट दे मंत्री सतीश शर्मा होरें हिस्सा लैता। इस ध्याड़े दे म्हत्तव पर बोलदे होई उ'नें इस ब'रे दे विशे "इक धरती ते इक सेहत तांई योग" गी उजागर कीता ते आखेआ जे योग कन्नै ना छड़ा जिस्मानी तंदरुस्ती च बढ़ावा होंदा ऐ, सगुआं पर्यावरण सरबंधी सद्भाव ते समूलचे नरोएपन च बढ़ोतरी होंदी ऐ। युवाएं ते विद्यार्थियें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे अजें बी तनाव भरोची दुनिया च विद्यार्थी लगातार मानसिक ते पढ़ाई सरबंधी दबाव दा सामना करा करदे न ते इ'नें चुनौतियें थमां निकलने आस्तै योग सभनें थमां बेहतर तरीका ऐ। इस मौके पर जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार, जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य ते आयुष थमां योग दे माहिरें ते मकामी लोकें शिरकत कीती। लाखों स्थानों पर योग का जो आयोजन किया गया, उसी कड़ी में हम भी यहाँ पर गुलशन ग्राउंड जम्मू में, इस खूबसूरत मंदिरों की नगरी में किस तरह हम अपनी नई पीढ़ी को तनाव मुक्त कर सकते हैं, किस तरह उनकी मेंटल वेलनेस, मेंटल हेल्थ की बात कर सकते हैं, स्ट्रेस फ्री एक हिंदुस्तान बना सकते हैं। प्रधानमंत्री जी का एक मोटो है, तो ये जो है आपका शरीर, आत्मा, वो सबका संतुलन होता है। आज की भागदौड़ की ज़िंदगी में जिस तरह की परिस्थितियां हैं, तो उसमें योगा की प्रैक्टिस को डेली प्रैक्टिस में लाएं, जिससे आप स्वस्थ रहें, आपका मानसिक संतुलन बना रहे, देश विकास में योगदान। अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर Indian Institute of Mass Communication Jammu ने प्रेस सूचना ब्यूरो ते भारतीय योग संस्थान दे सहयोग कन्नै इक कार्यक्रम दा आयोजन कीता। एह्दा मकसद योग दे शारीरिक, मानसिक ते आध्यात्मिक फायदे बारै जागरूकता बधाना हा। कार्यक्रम च विद्यार्थियें, अमले, अधिकारियें ते मुकामी लोकें हिस्सा लैता। पीआईबी जम्मू दियां डायरेक्टर नेहा जलाली होरें किट्ठे गी संबोधित कीता ते अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे म्हत्तव पर लोऽ पाई। उ'नें आखेआ जे इस ध्याड़े दा विशे "इक धरती, इक सेहत ताईं योग, टिकाऊ जीवन ते वैश्विक तंदरुस्ती" ते भारतीय नजरिये कन्नै मेल खंदा ऐ। झुकते जाइए, फेफड़ों में खिंचाव लगता है। जाइए, फिर रखिए उंगलियां कंधों पर और उन क्रिया से होते हैं धीरे धीरे वापस आते हैं। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हमारी कोशिश यही थी कि जो योगा संगम बहुत बड़ा इवेंट किया गया है विशाखापट्टनम में, जिसका कि नेतृत्व माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने किया था, इसके साथ साथ 1 लाख इवेंट्स ऑल ओवर इंडिया जो आयोजित किए गए थे, इसी योग संगम का एक भाग था। इसी के तहत हमने अपने कैंपस में भी एक योगा सेशन का आयोजन किया। हमारी कोशिश ये थी कि जो एक होलिस्टिक वेलबींग है, जिसमें योगा को प्रमोट किया जा रहा है, इसके तहत हम भी अपनी फिजिकल और मेंटल हेल्थ को ध्यान में रखते हुए एक योगा का सेशन ऑर्गेनाइज करें। का अंतर्राष्ट्रीय योग दिवस जो है, इस प्रांगण में किया गया। मैं भारतीय योग संस्थान की तरफ से मुझे इसकी जिम्मेवारी दी गई थी। तो आज यहाँ पर आकर जो आसन, प्राणायाम वगैरह करवाए गए और लोगों ने बहुत इसको पसंद अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर माता वैष्णो देवी तीर्थ स्थान कटड़ा दे स्पोर्ट्स स्टेडियम च बी इक शानदार कार्यक्रम कराया गेआ। एह्दे च तकरीबन 400 लोकें हिस्सा लैता, जिंदे च श्राइन बोर्ड दे अधिकारियें, स्कूली बच्चें ते मुकामी लोकें योग दे बक्ख-बक्ख आसन कीते। इत्थै इक अनोखी पैह्ल करदे होई क्हानियें दे माध्यम राहें योग दिवस मनाया गेआ। कार्यक्रम च भजन ते योग दा कन्नो-कन्नी प्रदर्शन कीता गेआ। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे एडिशनल सीईओ आलोक कुमार मौर्य होरें बी कार्यक्रम च शिरकत कीती। हम हर साल इसी तरह से योग मनाते आए हैं और इस बार एक नई पहल है कि श्री श्री स्कूल ऑफ योगा के साथ श्राइन बोर्ड ने मिलके अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया है और एक कथा के माध्यम से उन्होंने योग को दिनचर्या का हिस्सा बनाने का मैसेज दिया है। इस बार के इस कार्यक्रम में सभी स्कूलों के कटरा के बच्चे सम्मिलित हुए हैं। कोई 400 लोगों ने पार्टिसिपेट किया है और यही मैसेज दिया गया है कि योग को अपनी दिनचर्या का हिस्सा बना के हम फिट रह सकते हैं। रियासी जिला प्रशासन पासेआ इस मौके पर दुनिया दे सभनें थमां उच्चे चनाब रेल पुल पर विश्व योग कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे च सिविल इंतजामिया, उत्तरी रेलवे ते सीआरपीएफ दे अधिकारियें ते मुकामी लोकें हिस्सा लैता। चनाब दी खूबसूरत वादी च लोकें योग दे बक्ख-बक्ख आसन कीते। को सामने लाते हुए अधिक से अधिक पीछे की ओर लेके जाएंगे। एड़ियों को। किया था, क्योंकि वो इतना आइकॉनिक ब्रिज है और अभी हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने उसको वहाँ इनॉगरेट किया और ट्रेन को फ्लैग ऑफ भी किया था। तो इसलिए हमने अपने एक ग्रुप को, घरमारी सब डिवीजन के लोगों को वहाँ पे योगा डे आयोजित करने के लिए कहा था और वो भी बहुत धूमधाम से वहाँ पे किया गया है। अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे मौके पर अज्ज भद्रवाह दी सैलसफा आह्ली गट्ठा थाह्र दिव्यांग जनें ते समाज दे बक्ख-बक्ख वर्गें थमां बड़ी मती गिनतरी च लोकें एकता, समावेश ते तंदरुस्ती दा प्रदर्शन कीता। बडलै सवेलै लग्गे दे इस कार्यक्रम च बक्ख-बक्ख बरेसू दे लगभग 5000 लोकें हिस्सा लैता। कार्यक्रम दा सरिस्ता डोडा जिला इंतजामिया आसेआ जल स्रोत दे कंढे हरे-भरे पार्क च कीता गेदा हा। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें इस मौके आखेआ जे जिला दियें 50 होरनें थाह्रें बी कन्नो-कन्नी अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया गेआ ऐ। योग दिवस जिले में तकरीबन 50 लोकेशंस पे बहुत ही शांति से, बहुत ही प्यार से और बहुत ही एक उम्मीद से मनाया गया। इसका जो हेडक्वार्टर था, आज गट्ठा पार्क में था। आप सब ने देखा, यहाँ पे हजारों की तादाद में हमारे लोग आए थे, बच्चे आए थे और सब ने योग का लुत्फ उठाया और एक प्रतिज्ञा ली कि हम इसको अपनी ज़िंदगी में अपनाएंगे और एक जो प्रधानमंत्री जी का लक्ष्य है कि पूरी दुनिया को योग से फ़ायदा पहुंचाने का, उसमें अपना-अपना योगदान देंगे। इस योगासन को अपने रोज़मर्रा की ज़िंदगी में लाएं और अपना हर दिन योगा से ही शुरू करें। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के लिए इस दुर्गम पहाड़ी जिले में भी समाज के सभी वर्गों का उत्साह और भागीदारी भारत के उस पुराने विचार वसुधैव कुटुंबकम अर्थात सारी दुनिया एक परिवार है को वास्तव में बल देती है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह के लेक रिजॉर्ट गाठा से ताहिर नदीम खान यूसुफजई। खबरें दे बुलेटिन च इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।